ले, ठीक निमट गया यो भी। एक काम कर, रोटी टूके का इंतजाम कर। ना ना रिश्तेदार, रोटी टूकां नै रहण दे। देख, मैं लेट हो रहा हूँ, पहले फ्लाइट है और जब लिकड़ गी मैं तो समस्या हो जाएगी। किसी बात करण लाग रहे हो जी, रोटी तो खाणी पड़ेंगी। वो भी म्हारे बाबू नै इसे संस्कार दे रखे हैं, अक म्हारी देहळिया पै चाहे कोई भी आ जा, बिना खाणा खाए जा नहीं गा करता। अर आप गेल्यां तो रिश्तेदारी जुड़ गई। देख रिश्तेदार, इब तो यो भी मेरा ही घर हो गया। अर तू समझा कर, जब फ्लाइट लिकड़ गी तो समस्या हो जाएगी। संजय बेटा, बटेऊ ठीक कह सै, खामखा में वार हो जाएगी तो दिक्कत होएगी ना, जाण दे इसे। किसी बात करो, अरे तो 10 मिनट लागणी थी। अरे, ये तो रिश्तेदारी जुड़ गई, आणा जाणा तो लाग्या ही रहेगा। रिश्तेदार, देखियो, एंगेजमेंट वाला काम हो लिया है। हाँ। और ये ब्याह की तारीख नै थोड़ा तावले कढ़वा लियो, क्योंकि एक महीना एक लगेगा मन्नै, वो मीटिंग कंप्लीट हो जाएगी, तो फिर 10-15 दिन में फ्री हो। ठीक सै बेटा। इतना तम आओगे ना, हम सारी तैयारी करे पावांगे, चिंता ही ना करो। मेरे आण तै पहले ही सारे काम कर दिए तमने तो। अरे कोई बात ना, तकाजा था रिश्तेदार नै, ना जाणा था, इसकी फ्लाइट का टाइम हो रहा है, रोटी भी ना खा के जानता। कोई बात ना, ब्याह में सब तै आगे राखियो। चलो ठीक है। ले, मैं छोड़ के आऊंगे। अरे ना ना, मत लगे। ठीक सै बेटा। ठीक है। ले बस, सारा काम सुथरा बन गया। बहुत अच्छा बटेऊ था। और? इसा बटेऊ न्यू मान ले, इसे दिवाले का टोहना जिब नहीं पावा, लाखां में एक। देखिए, नैन नक्श का, बोल चाल का, कितना बढ़िया व्यवहार। बात तेरी सौ की सौ संजय, पर न्यू कहा करें, तरबूज का अर बटेऊ का तो बरते पाछे बेरा पटेगा भाई, भीतर तै किसा लिकड़ै। अरे इसे आगे ही किसनै बेरा है भाई, हाल फिलहाल में सब किम सही लागे है। के सही है, नू बता, आगे ना पाछे ही का कोई बड्डा ना छोटा, आप चौधरी पाक का आ रहा था यो, मन्नै तो कती आच्छा ना लगे यो रिश्ता। क्यों घणी बोलण लाग रही है, के कमी है छोरे में? कमी क्यों ना है, कमी थमनै इब्बे दिखेगी, वो तो बाद में बेरा लागेगा के के कमी है। इननै अपणे मन की करणी थी, म्हारी कुण सा जात बूझ ली। रीना, मेरे भाई नै बढ़िया तरियां तसल्ली कर राखी है, बहुत लायक छोरा सै यो, अर सारी जिंदगी राजी राखेगा सविता नै। भाई फिर क्यों घोळो सो? रहणा छोरी नै सै, थमनै रहणा सै के? वो तो है बाबू, या शुभ काम में क्यों नाक मारण लाग रही है? मन्नै क्यां नाक मारणी है, वो तो इननै टाइम गेल्यां बेरा लाग जाएगा अपणे आप। चल बाबू, अपणे घरां चालांगे, हो रही है, इननै अपणे कर लेण दे मन की। अरे यो भी घर अपणा ही है। हो रहा अपणा घर, चल बाबू चालांगे, भतेरी जात तरवा ली आड़ै। कति बेहूदी। आ जाओगे इब? अरे इसका तो दिमाग चाल रहा है, इसकी बात काली ना मानियो। देख, इसकी ओड़ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू भाई। अरे संजय, के माफी मांगणी होती भाई, इसकी आदत का तो सभी नै बेरा सै। बोले बोले सै, बाकी दिल की ठीक के सै। भाभी, तू क्यां ही चिंता ना करे, पंडित जी धोरै कद जाणा सै, मन्नै बता दिए, मैं चल्या जांगा। अर ब्याह छोरी का धूमधाम तै करांगे, वो कौन देसी बहू नै कह सकी नहीं। अरे एक आधा तो होया ए करै कुणबे में, तमनै बेरा है, जिसकै सारी चीज ठीक होती सुहावै कोन्या, हैं? हम तो गेल्यां खड़े हैं ना। अरे थम खड़े रहो संजय, के टेंशन है? क्यों माँ? हैं? बाप किसा काका रहा हमारा। अरे छोरी म्हारी तो सै के दूसरे की सै? हाँ भाई। अरे तन्नै बेरा है, मन्नै तो इसमें तो सगी भाण तै भी ज्यादा ममता आवा है। भाई, म्हारी तो सागी बेटी सै, मेरी तो मेरी बेटी सै। ले काका, मैं बना ल्याऊं चाय, बैठ जाओ। ए, तू क्यों दुखी हो है? बना ले बेबे, बना ले। काकी, तू बना ले, छोरी नै। अरे बेबे, देख इसा है, तन्नै जो जो चीज चाहिए, फ्रिज कुण सा चाहिए, वॉशिंग मशीन कुण सी चाहिए, सारी तुम्हारे तै लिस्ट बना के दे दिए, मेरा जानकार है। तो भाई, मैं तो तेरे जीजा गेल्यां फ्लाइट में जाऊंगी, उड़ै ये सब ले जाण तो ना दे, तो थम ना मन्नै रुपये दे दियो। देखिए कितनी स्याणी है, ये तो दिया करै सोण होया करै। अर म्हारे भी सिर तै बोझ हल्का होगा, न्यू है कुणबे में तू छोरी रह रही है, तेरा और यो बाणा निमट गया ना, म्हारे तो कोई 20 साल में ब्याह होगा इब। बस ठीक सै, तेरा काम हो गया। सारे देख, छोरी इमोशनल होगी, न्यू है घर छोड़ के जाणा पड़ेगा ना भाई, आंख्यां में पाणी तो आए जा हरीश, हैं? सारे कुणबे आगे इतना बोलना तेरा ठीक था? थारा ठीक था, ऊपर तै होकर जाणा। नू बता दे के जरूरत लाग रही थी? आप लाग जाए इन माँ बेटियां नै बेरा जब अपणे आप करें, ठीक है? म्हारी क्याहें में भी जात ना बूझी, नू बता दे ना हमनै नू बेरा छोरा कित का है, के कर, वो बाहर रह है, वो इतने कमावै है, अर इनकी के औकात है? कदे सी लात मारेगा ना जब बेरा लागेगा, कोई आगे पाछे नहीं खड़्या हो इनके जाके। तू अंतर्यामी मत बणे, ठीक सै, लात मारेगा कि ना मारेगा, वो अगली के कर्म निर्धारित करेंगे। अर के कहे, थारा जाणा जरूरी था? एक बात बता, वो दूसरे कोन्या, सगे चाचा की छोरी है, सिर पै बाप कोन्या, अर हम भी नहीं खड़े होंगे तो कुण होगा? अरे म्हारा तो फर्ज बणे है, हैं? होणा तो तन्नै राजी चाहिए, तेरे माथे में बल पड़ रहे, क्यों भाई? उनके लक्षण है ये रिश्तेदारी निभाण का। क्यों? लक्षण नै के कर दिया? कितना गैर चल रही है छोरी, हैं? अरे कितना कामल हरीश रहा, काकी कितनी कामल रही, या छोरी कितनी कामल रही, आज तो ये चार आंगली ठाण का मौका नहीं मिला है किसे नै। कदे बहम हो। वे चार आंगली ठाणी है तो भतेरे हैं, पर वे थमने कोना दिखा, थमने तो बेरा ना के दिखा इनमें, जो 24 घंटे इनके भीतर में पड़े रहो। एक बै कहते कती आगा आगा हो लिए, मैं तो आज भी नाटी थी ना जाण नै, हैं? और ब्याह में जाण की कोई जरूरत नहीं है इब आगे, पहले बता दी हमने। तेरे मैं थपेड़े मारूंगा। क्या के नाम के मारेगा, हैं? अरे एक के बाहण रह रही है या। तो तेरी सगी लागे है, एक के बाहण रह रही है। फिर सगी ना लगती तो सगी तै बढ़कै है। तो बढ़कै थी तो बूझे हम ना गए। अक हम किम्मे नहीं लागते उसके। उनकी करणी उनके आगे और म्हारी करणी मेरे आगे। मेरी बात सुन ले। करणी, भलाई का देखा ही नहीं सा। छक्का तो सामान दूंगा, फ्रिज, सोफे, अलमारी, वॉशिंग मशीन। बात सुन ले, फालतू का खर्चा करण की जरूरत ना, अड़ै घर लुटाण ती ना बैठे अड़ै। लुटाऊंगा। क्या खातर कमाऊं हूँ? तो उन खातर कमावे तू। क्यों, कौन है मैं? कुणबे के तो है। कुणबे के, म्हारे ना लागता किम्मे भी, समझ गया? तेरे ना लागते होंगे, मेरे तो लाग गए हैं। अरे मेरे बाप के लाग गए हैं। तू दे के दिखाइए किम्मे। देख लिए। इस घर में तो जान ब्याह भी करूंगा और कति छाती ठोक के करूंगा, तेरे पर जो होना वो कर ले। तू इतना चौड़ा हो रहा, चाहे इतना बूझो ना वे दिन के दिन, हैं? मन्ने मत बूझो, मैं अपने फर्ज तै पाछे कोना हटूं लुगाई, कदे न्यू मानती हो ना। कौन सा फर्ज का है तू, मन्ने नू तो बता दे, कौन सा फर्ज है? एक बार भी नू आगे रखा है क्या है? मैं खा ले यो संजय तेरा फर्ज है भाई, और आके निभाइयो इसने। अरे उनका करणिया कौन है? एक छोरा वो हरीश, हरीश है। फिर भी उनने कदर कोन्या, करणिया कोन्या। एक बार भी वो हरीश ने कही हो तेरे थार तक है। तू चुप हो पहले, नू बता तू के चाहवे है? चाहवे के, के नहीं चाहती, नू बता दे। वे आके कहते ना, मैं भी राजी होकर जाती, म्हारे तै पूछते तो। तन्ने दादी बना के बैठा दे, सब किमे तेरे तै बूझ बूझ करे, जब तक है तू राजी है। अरे तू बहू है, को दादी माँ कोना, अक सब किमे तेरी बूझ तै करेंगे, हैं? अरे बहू आगे तो काम संभालने का होया करे। मैंने को फालतू ना बोला है, बहू हूँ इस घर की, मेरी भी माड़ी मोटी चलेगी, सुननी पड़ेगी रे। जाके चाह बना ले, जा। हाँ, ना प्या दूंगी थमने इसी चाह मैं। तू और ब्याह में चला नहीं जागा, पहले बता दी है। कदे तू ना बोला इतनी। क्यों बोला ना, मेरे के हो रहा है? भागवान, देखे इन बातां में ना घर उजड़ जाया करे, और मैं ना चाहता घर उजड़े। और उन शर्म आई एक बार भी, तेरी काकी ने एक बार भी झूठे मुंह नू कही हो, "ले बेटी ना जावे घरा, तू बैठ जा, जा मैं बताऊंगी तने के बात है, के ना बात है", एक बार भी रोकी हो उसने? तू तो उड़े तै ठा के पल्ला पट देने ही भाज गई। तो रोकण का भी तो फर्ज बनता होगा उनका। हाँ, रोकण का। इतने फर्जा का देख, मन्ने कोनी बेरा, तू जा खड़ी हो ले मेरे धोरे तै। हाथ जुड़वा ले, मैं तो इस ब्याह में शामिल ना हूँ, और मेरे तो ऊपर तो होकर तू भी चले मत जाइए। तेरे बिना ये ब्याह होगा मत होइए। तेरे पर की ये रांड घर पड़वाया करे, पड़वान लाग रही रे, बेहूदी की देखी। माँ। हरीश। हाँ। तू के करण आ गया अड़े? ले, रोटी ले आया था। और फिर उड़े धर दिता। न्यू कहूँ था, काकी नू ने ब्याह कढ़वा लिया पंडित जी धोरे जाके ने। हाँ। और 10-15 दिन रह रहे हैं माँ, तो काम तै छुट्टी ले ले, कह गए ठेकेदार ने। भाई, यो घर बना के देना जरूरी सै। मन्ने कही थी ठेकेदार तै, मान्या कोना। Our new बता, 2 दिन फालतू काम करूंगी, तो 2 दिन के फालतू रुपये मिल लेंगे। तो पिछला लोभ छोड़ दे माँ तू, मैं अपना आप कर दूंगा पीसे की एडजस्टमेंट। और देख, मन्ने आज तक किम्मे काम कोनी करया है, पर मैं चक्की ते ब्याज ते पीसे ठाणे पड़ो। बेबे सबिता का ब्याह खूब धाम खुशी खुशी और धूम धड़ाका ते करांगे। फिर तू के सोचे है, मन्ने उसते प्यार कोन्या? जब तेरा बाबू मरा ना, यही बात कह के मरा था, अक सविता ने कदे भी माँ और बाप दोनों की कमी महसूस मत ना होने दिए। बस उस दिन मन्ने सोच ली थी, चाहे मन्ने कुछ करना पड़े, पर मैं अपनी बेटी ने कदे उदास नहीं देखूंगी और बढ़िया धूम धड़ाके ते उसका ब्याह करूंगी। तो मेरा भी तो किम्मे फर्ज है, मेरी भी तो इच्छा है अक मेरी बेबे खातर मैं भी कुछ करूं। तू ए बहू रे ना, मन्ने बात करण दे। ये काम लाग रहे सै, ठेकेदार आगे शिकायत कर देंगे अक छोरे गेला खड़ी खड़ी बतलावे थी। किम्मे को शिकायत करे ना माँ, और कह दे ठेकेदार ने भाई, न्यू कह मजबूरी सै, इमरजेंसी में तो माँ तन्ने बेरा काम छोड़ना ही पड़या करे। तू समझ, मजबूरी मेरी भी सै। इब तेरे काका हर सै, सै तो भतेरे भले के मन्ने किम्मे देवेंगे छोरी ने, और उनकी बहू है, वा तो निकम्मी है, ताने मार देगी घणे मेरी छोरी के, जो मैं कती नहीं चाहती। मार तो गई है माँ, बाकी ले हाँ, इब कसर कोनी छोड़ना किसी बात में, जितना बनेगा ना बेबे सविता खातर, उसका फालतू सामान की तैयारी करांगे ना। देख हरीश, मेरी बस एक तमन्ना रही है, अक मेरे जीवन में जितने भी दुख सुख थे ना, सब आके जा लिए। तम बड्डे हो गए, हाथ में लेण जोगे हो गए। अर इब सविता ने ब्याह के अर मेरी भी एक जिम्मेदारी ते नक्की हो जाऊंगी, रहेगा तू। ठीक सै माँ, करके देख लिए बात ठेकेदार तै, जब मान जा तो ले लिए छुट्टी 10 एक दिन की तो। मैं मेहनत माड़ी फालतू कर लूंगी, पर तू किसे आगे हाथ मत फैलाइए बेटा। कर्जा मांग लेगा अर फिर वो ब्याज सर नै फोड़ेगा। इसा काम ना करिए, अक तेरी माँ की और घणी रेरे माटी हो जा। हाट भीड़ में कर्जा तो ठाणा ही पड़्या करे माँ, अर मैं कौन सा सारी उम्र ठा ले घूमूंगा? पीसे किसे ठाऊंगा तो काम करके तार दूंगा। ले, जा सूं माँ मैं। आराम तै जाइए अर बेबे का ध्यान राखिए। छुट्टी नहीं देवे ना तो थोड़ा टाइम तै आ जाया कर घर ने। ठीक सै। हाँ बाबू, के कहता, बोल इब। अरे मैं तो के कहूँ था, बात या सै भाई। हाँ। तेरी पिटीशन बेटा, वा तुड़वाणी पड़ेगी। क्यों, के बात होगी? सविता का ब्याह सै, किमे तो सहारा लगाणा पड़ेगा अभी ने। हाँ बाबू, या बात तो ठीक है, फिर तुड़वा देंगे, इसमें बूझण वाली के बात सै? बता दियो आप कद चालना, आपके गैल मैं चाल पड़ूंगा। भाई। बात करण लाग रहा भाई। अरे तेरी एफडी तुड़वा के के करांगे हम? वो तो बाबू इसने क्यूकर क्यूकर करके या एफडी करवा रखी है, इसके काम आ जाएंगे आगे चाल के। अरे या छोरी म्हारी के किमे लागती कोन्या, इसकी एफडी तुड़वा के इसका ब्याह करेंगे के? ए, मेरे भी किमे फर्ज सै, मेरी भी बाण लागे है, सब इंतजाम हो जाएगा, तू चिंता ना करे। भाई, न्यू बता दे, पीसे कित तै ल्यावैगा? ल्यावैगा तो ब्याज लागेगा, इसा काम क्यों करा? इसकी एफडी तुड़वा ल्यांगे भाई। तो बाबू, मन्नै ब्याज भरणा मंजूर है, इसकी एफडी तुड़ाणी मंजूर कोन्या, आई समझ में? तू पैसे ल्यावैगा, ब्याज तो घोटण कोन जाण दे भाई, इसा काम क्यों करे सै? और के भाई, बाबू सही कह है, खामखा का ब्याज भरांगे, अपने घर ते ही जागा, वे भी अपने घर के घर के है। अरे तुम तो उल्टी बात करण लाग रहे हो रे। अरे माणस का व्यवहार ठीक हो ना बाबू, रुपये अरे फिर ठा ले। ठा ले, न्यू बता दे के मर गए और जमा करवा देंगे इसके नाम की। और के? और के शान होगा, ये घर में चक्कर काटेगा अगला फिर। तो कोई दिक्कत कोन्या, मन्ने थारे तै कहनी थी, कह दी, इसकी एफडी कोन तुड़ांते, तमने 2 लाख, 3 लाख, 5 लाख जै चाहिए, मन्ने बता दिए, मैं दूंगा, चाहे कित तै ल्या के दूं। ले बाबू, कर ले बात इब। अरे के ल्यावैगा, आड़ै लोग सर पे छाती चढ़ेंगे भाई खामखा। इसकी एफडी सारी 2.5 लाख की तो एफडी है, हैं? तो 2.5 लाख में तो घणा ए सौदा हो जाएगा भाई। तो 2.5 लाख मैं दे दूंगा थारे तै, मैं कहण लाग रहा। तो सांझ नै यही कित तै ल्यावैगा तो फिर? तो सांझ नै क्या हम चाहिए बाबू, इब ब्याह के कै दिन पड़े हैं। फिर और किमे काम ए कोन्या भाई, छोरी का सामान सुमून ल्याणा किमे। तो सामान आले, फर्नीचर आले तै मैं कह आया, दुकान पर जाके साज दिया उसते 11,000 रुपये, मतलब यो सामान है, ठीक सै। 11,000 तो के हो सै? मेरा कर्म है, हलवाई तै कह दी, अर पंडित जी तै रामनिवास तै कह दिए, कदे और किसे तै कह, यो ठीक सै। भाई वो तो नंबर तेरे पास है, फोन कर दिए, आ जाएगा वो तो। घरां चल्या जाइए बाबू उनके। के ल्याणा, न्यू बता दे ना। ल्याणा के, कह कहाणी उसतै। फेरे की। अरे मैं फोन पे हो जाए ढाल की बात तो। ठीक सै भाई, खामखा क्यां तै रोला करो हो, बाबू फोन पे कह देगा। और चाह तो पी लेंगे। और सुन, कार्ड छपवा ले साइड देनी, बांट तो मैं दूंगा सारा मेरी साइकिल पे। देखिए। ठीक कह सै भाई, भाई दूर दूर रिश्तेदारी, कड़ै कड़ै साइकिल जाएगी। इतने रिश्तेदारी में साइकिल बचा के ना, इतने ब्याह हो लेगा अड़ै। अरे मैं गाम की गाम में कहूँ सूं। गाम की गाम में कौन कार्ड दिया करे? पागल। क्यों? ले आजकल तो चावल का सिस्टम खत्म हो लिया, कार्ड ही दे हैं भाई। गाम की गाम में कोई न्योते चाल रहा बाबू, तने बेरा और के भाई, दे डोब तो दिए ना काम ने ठीक सै, और यो कर रखा नहीं उस तने ठीक सै कर रखा, तो टाला कर देगा। दे दूं, तड़के परसों में दे दूं, चेक भरवा के तेरे 2.5 लाख का है। ठीक सै तो भाई, ले सुथरा काम बन जाए। चाय बनवा दो थारे खातर, सुना है के? और फिर हमने क्या चिंता, पैसे चाहिए हमने तो भाई। चल बाबू, आपां चाय पीवांगे। और भाई, और तो भाई उसने चिंता हो जाए, भाई तो सरग में सै, इब हम नरक में सां, हमने करना पड़ा छोरी का ब्याह, और कौन करेगा? सही कहा बाबू, या बात तो। और उनका मन में नहीं आनी चाहिए अक म्हारे सर पर बाप कोन्या। भाई मैं तो मैं बाप सूं छोरी का इब तो। हाँ। इब सारी जिम्मेदारी मेरे पर सै। ठीक सै बाबू। बस इब चल। के बात, इब तो छोड़ दे इनकी गेल्या खेलना। भाभी, मैं तो गोसे लेण आई थी, ये आपे आ गए। मैं इन तो रोज ब्रेड गेरा करूँ ना, तो ये मने इब जाणन लाग गए। चले, ते इब ये तने उड़े भी देश लेके जागा, तने तेरा लोग ब्याह के उड़े भी ये पिल्लू रे पाओगे के? इब तो ये बालकां आली हरकत छोड़ दे, घरां निचला कोनी बैठा जाता तेरे पे। 10 दिन तेरे ब्याह के रह रहे हैं। तो भाभी, काम तो करना ही पड़ेगा। माँ तो चिणाई पे जा रही है, मैं तो गोसे लेण आई थी, रोटी बनानी है। फिर चिणाई पे जा रही है तो तू नू गलियां म्ह हांडेगी डग डग करती, लोग के थूकेंगे म्हारे मुंह पे, हैं? अर ना, एक बात बता, तेरी माँ ने यो इतना अमीर घर का छोरा टोह दिया, कित तै पूरे पाड़ेगी, नू बता दे। अगला तो देण ने भी बराबर का चाहिए, अर इब यो कर्जे ठा ठा के तो दे देगी। तेरा भाई और तेरी माँ, तू तो ब्याह करके चली जाएगी, ये कर्जे में डूबे रह जाएंगे, सारी उम्र नहीं पाटेगा इन पे। तो भाभी, अगला तो नाट रहा दहेज लेण ने, वो तो थारे आगे बात होई थी सारी। अर दहेज थोड़ी देवेगी मेरी माँ। अच्छा, दहेज ना देवेगी, ऊं के खर्चा कोनी लागे? Our new तो कहण में आया करे, देवे कोनी, 70 खर्चे होंगे। अर देखूंगी कड़े तै पूरे पाड़ेगी तेरी माँ। तू तो 2 मिनट लावेगी, चलती बनेगी, पाछे तै आके कुण देखेगा इन्ने? खाण के भी लाले पड़ जाएंगे इन्ने। तू तो समझा सके तेरी माँ ने, गोद पे कर दे रे। भाभी, बड्डा के बीच में मैं के बोलती अच्छी लागूं? अर मेरे आगे तो इब लग मेरी माँ ने कोई जिक्रा भी कोनी करया है, अक के लेना देना है। ना, तू बोलती क्यां ना अच्छी लागे है, तू तो उ छोरे गेल्या जाती अच्छी लागेगी, इनका कर्जा सर करवा के ना। अर हम तो आगे आवां कोन्या इनके, कड़े थम नू सोचो कि भाई इनका कर्जा तारण के बीच में हम आ जाएंगे आगे। भाभी, नू क्यों कहण लाग रहे हो? अर थारे ते अलावा म्हारा है कौन? मेरी माँ ने तो थमे दिखो बस। हम कड़े तो दिख गए, तेरी माँ ने तो म्हारी क्याहे में भी ना मानी अर ना क्याहे में जात पूछी। या तो थारी गलतफहमी है, अर इस बात का थमने भी अच्छी ढाल बेरा है। अक म्हारा कुछ भी बात हो, सब ते पहला थारे ती ए जाया करे। रहण दे, या म्हारी गलतफहमी है कि ना है, वो सब किमे दिखे है हमने सविता। क्याहे चीज में भी ना पूछताछ करी, अर आगे हम तो क्याहे में काम आवां कोनी, अर ब्याह में भी उम्मीद ना राखियो कि हम ब्याह में आ जाएंगे थारे। मैं तो तने समझाऊं हूँ, खामखाई तू तो जाती रहेगी, तेरी माँ अर तेरा भाई अड़े खाण ते ही के लाले पड़े रहेंगे इनके, थूकेगा सारा गाम, अर धक्के मारेगा वो न्यारे। तो कड़े जाकर रहेंगे, नू तो बता दे, यो ढूंढ है, यो और बिकाऊ हांडेगा। उन्हें समझा तो सके है, म्हारी तो माने ना, हम तो भूंडे लागां उन्हें कहण ते। देख दिया वो और अमीर घर का छोरा, भेजेगी वा तने विदेश में ब्याह करके ने। असल में हमने के मतलब है, हमने के कर्जा तारना थारा, करे जाओ माँ बेटियां के जो जी में आवे। आगी? माँ। हाँ? मन्ने थारे ते कुछ बात करनी थी। के बात करनी से, बता। मैं यो ब्याह ना करना चाहती। तू पागल हो रही है के सविता? कितने अरमान जुड़ रहे हैं मेरे इस ब्याह ते, तन्ने नहीं बेरा? के बात, तेरा छोरा पसंद कोनी के? माँ, बात पसंद या नापसंद की कोनी, पर फिर भी तू नाट जा उसने। मैं ना ब्याह करना चाहती और ना मैं तेरे ते दूर रह सकती, तन्ने बेरा ना इस बात का। ना सविता, बात या कोना बेटा, बात कुछ और है। जै या बात होती तो तू मेरे ते पहला बताती ना, कितनी बदनामी हो जाएगी गाम में। माँ, तन्ने इस बात का बेरा ना, अक मैं तन्ने दुखी ना कर सकती, अर मैं ना चाहती अक तू दुखी सुखी पाके मेरा ब्याह करे या किसे पे कर्जा लेके। तेरे ते किसने कह दी अक मैं कर्जा ल्यूं सूं? इतने दिन हो गए कमाते कमाते, जब तू छोटी सी थी ना, तेरे नाम का मैं जब जोड़न लागी थी। अर मेरे किमे कई छोरी थोड़ी हैं, एक तू है तो है लाडली कोडली। अर थोड़ा बहुत दुखी हो भी गई मान ले, तो फिर के दिक्कत सै? हम अपने आप कर लेंगे माँ बेटा। पर या कर्जे आली बात तेरे ते किसने कही है, नू बता दे मने। मेरे ते तो रीना भाभी ने कही थी ये बात, अक तेरी माँ कर्जा ठा के ब्याह करे है, तू तो ब्याह के चली जागी, पाछे ते तेरी माँ और तेरे भाई दुखी होवेंगे। तो माँ, तन्ने मेरा ब्याह करना है ना, तो अपना जी सा हो कोई गरीब सा, वाड़े कर दे, पर मैं बाहर ना जाऊं और ना मैं तन्ने छोड़ के जा सकती। सविता, पागलां आली बात मत करे बेटी, बहुत मुश्किल ते तेरे मामा ने तेरे लायक छोरा टोया है और तू उसकी गेला हमेशा खुश रहेगी। उस खातर जब माँ बेटा ने है ना, थोड़ा बहुत भी और कुछ भी करना पड़ा ना, वो भी करांगे। और तेरी भाभी की बात के करे है तू? वा तो ऊं राजी कोन्या। क्यों, उसका बताया ओड़ रिश्ता ना करया ना मन्ने, जा मारे। वा तो खुश कोन्या तन्ने देख के। मैं तो खुश रह लूंगी, तेरा के? मन्ने कोनी बेरा, मेरे जाए पाछे तू कितनी परेशान होगी। और आज कोई नई बात कोनी, मैं तन्ने बचपन ते देखती आई हूँ। मेरे शौक पूरे करण खातर तन्ने के कुछ ना करया, हमेशा अपना मन मारया है। और म्हारे मुंह ते काढण ते पहला तन्ने चीज ल्या के दी है। तो मन्ने बेरा इब भी तेरे मन में ये बात है, तू अपना दुख बतावे कोनी मेरे ते। इसा कुछ ना है, नू बता, बेटी घरा रखण की चीज थोड़ी होया करे। आज नी तो कल ने तू ब्याहनी तो है, टाइम ते अपने घरा चली जागी, तो लोगां के भी मुंह बंद हो जाएंगे। ना तो किमे बात होगी ना, वो कहेंगे रांड लुगाई थी और इज्जत उछाल दी। बेटी, यो ना काम करे, ठीक सै? तू चिंता ना करे, हम अपने आप कर लेंगे। तू बस राजी हो और अपने बढ़िया बढ़िया से सूट सिमा ले। तो माँ, मेरी कसम खा, अपने ब्योंत तै ऊपर तू कुछ भी नहीं करेगी। जितना अपना ब्योंत है ना, उतना ही करिए। किसे पे 1 रुपया लेने की जरूरत कोनी। किसे धोरै कुछ कोना लेऊं मैं, ठीक सै? अपने ब्योंत आया करांगे। इब तो राजी? अर देख, माड़ा मन ना करे, ब्याह का टाइम आण लाग रहा सै, अर ये आंख्यां नीचे काले घेरे हो जाएंगे तेरे, अर फिर बटेऊ नू कहेगा, "अक घणा काम करवा लिया मेरी सविता धोरै।" मैं तो गोसे लेण गई थी, गोसे भी ना लेके आई, नुए आगी। अर थम किस टाइम आए? बावली, मन्नै तो कई बार होगी आई नै, मन्नै सोची इतने तू आव ना, इतने चाय बना ल्यूं। ना, थम चालो भीतर, मैं बनाऊं चाय। ठीक सै, रो मतना अर आज पाछे मन्नै तेरी आंख्यां में आंसू नहीं दिखने चाहिए। वो स्टेज आला नै कह दिए, अरे को माला घालती नहीं, घूमण आला कोनी, ऊंचो बैठ के माला घाल लिया करे। हाँ, हाँ। उसनै कह दिए भाई, नू थोड़ा सुथरा लागेगा, बेबे का चाह मिट जाएगा। 60,000 रुपये लागेंगे उसके। ले रहा कुछ मन्ने। 60,000 रुपये? और डेकोरेशन में आवें सारी चीज, ठीक सै, टेंट की गेल्यां आवेंगी, और तीन वर्कर आवेंगे। अरे, यो म्हारे का तो 18-19 हजार रुपया में हो गया था सारा काम यो। कै साल पहले की बात सै मैं? डेढ़ एक साल होया भाई सारा ही। डेढ़ एक साल होया है। अपना काबू का काम कर ले जिसा तेरा ब्योंत हो। आगी समझ में? फालतू के हाफड़े मारने की जरूरत नहीं है ना। इतनी कांच आओगी बारने, 2 रुपये का ब्याज है ना, सारी उम्र नहीं उभरने देगा कदे बहम हो। ठीक है संजय भाई, काम तो ब्योंत देख के करना चाहिए, पर नू था यार, बेबे की खुशी थी, उसका मन हर यार, और तो के था, पीसा धेला तो आनी जानी चीज है, कमा के तार द्यां रे। अरे वा तो बावली है, तू अपने आप पे नै देख ले ना मेरे यार, जिसा ब्योंत हो ना उसा ए करना चाहिए, फालतू के टेंडरां मत पड़े। हाँ संजय भाई, ठीक कह है। अर जुकर काका के नू और तू कहोगा ना, नुए करांगे भाई, थामनै फिर भी समझ है। आदमी नै अपना घर देख के चलना चाहिए, बावले आदमी, ठीक सै। अरे भाई देख, सीधी सी बात सै, तेरे आगे तो लको नहीं है ना, तो मेरा ब्योंत दो पीसे, कदे तू इस बहम में हो अक संजय सारा ला देगा लाख 2 लाख रुपया का, जमा मौका नहीं है भाई। क्योंकि मेरा किमे पीएफ कट्ठा हो रहा था, तो मैं और था वो सारा बैंड बैंड न्यू चला गया। फिर एक काम कर लिया। काकी। माँ। हाँ भाई। जो ठीक कहण लग रहा संजय। के कह सै? गोद सा प्रोग्राम कर लिया, पांच सात आदमी बुला लिया बस, और के। संजय, एक बात बताऊं, मन्नै जेठ के भरोसे पै छोरी कोना जामी, ठीक है? तेरा काका मरया ना, जब तै लेकर आज ताईं बाळकां नै कद्दे भी किसे की जरूरत होई ना चीज की, मन्नै किसे के आगे हाथ ना फैलाए। हाँ तो ब्याह लिया अपनी नै, म्हारे पे क्या नाम का शान दिखाओ है, बल्कि वो धरी बोड़िया ठीक है, कहती मेरी तो ये बात खुली, तुम तो सोए नो करे दोनों माँ बेटा। ए माँ, करो इस बात नै बंद। और ये के गलत कहेंगे, एक पराए थोड़ी हैं, अपने तो हैं। इन्हें पहले ब्याह वाणी कर रखे सैं, ना भाई, हम तो बड़नी बेबे ही ब्याह खंदाई है काका किन्नू नै यार, सारा बेरा ही ना के लागेगा ब्याह में। अपने होते ना संजय, तो ये बात ना करते तम। हम तो ना करते, हाँ। लेकिन है ना, तम भी कोनी अपने के लायक है। ठीक सै, बिराणा आला माहौल तो तमने बना दिया, ब्याह तो पहले बना दिया, घर में देखो क्या करोगे तुम। सुन ले भाई, हम अपनी छोरी ना अपने आप ब्याह लेंगे। के कहना चाहो, हम ना बनेंगे थारे? इतनी मेहरबानी करियो, अक ब्याह आले दिन आ जाइयो और आशीर्वाद दे दियो अपनी भाण ना। ये जोड़े दो हाथ, हम ब्याह आले दिन में रहते, चलो, करो काम अपना। ओ भाई, चलो। और संजय। देखे तेरी माँ के बोलने के लक्षण है। अरे गाल में खड़ी हो गई है, जा तेरे लाग रही। अरे जा दिलो भाई। आजा, मैं रैपटा मारूंगी, अरे ज्यादा बकवास करिए तो। कदे ना मारे, तेरे रैपटे खाण का रोड जोड़ होया हूँ के? ठीक सै, तो जब अपने काम तै काम रख। हाँ, रख लेंगे। अरे ब्याह लिया अपनी नै। अरे हमने जरूरत ना इसे घर कुणबे की भाई। तुमने जरूरत तो सब क्या की है, आओ भी कितना है, ए बेईमानो। अरे लखी, को ढहण आया अर आड़ै बैठे बैठे फोन चलाण लाग रह्या सै। न्यू नी काकी गेल एक आधा काम करा ल्यूं। काकी, मैं नौंदे आला काम तो करे आया, और बता मैं के काम कराऊंगा? लाइट भाज रही सै, कई बार हो ली, इब तार लगवा दे नै, छानी छुनी काट ल्यूंगी। काकी, तू भी किसी बात करे है, तारां मेरा हाथ जागा, हरीश भाई आ गया है, हरीश भाई लगवा देगा। हरीश आओगा, इतने तो बहुत वार हो जाएगी, तू हट आगे तै, ला, मैं आप ला आऊंगी। काकी, वे नंगे तार सै, खामखा किमे दिक्कत हो जाएगी, तू रहण दे, हरीश आप लगा देगा। कुछ ना होवे, तू हट ले आगे तै, मैं आप ला दूंगी। ठीक सै। को ढाणा हरीश आओगा, जब ये तार लागेंगे, जब घर का काम। और थोड़ी ध्यान तै, और मैं रुक्का मार दूंगा लाइट आंदे। ठीक सै। ओहो, इसना ने तार ने दुखी कर राखी सूं। यो टूट रह्या सै, लाणा भी पड़ेगा। पलास पलूस भी कोन्या, अर बाट भी ना देखी जावै। न्यू करूँ, हाथ तै ला द्यूँ। सविता, सविता, सोगी के? माँ, मैं तो न्यूए लोटी थी अर बेरा ना एकदम तै क्यूकर नींद आ गई। के हो गया, कुछ काम था के थमने? कोई ना, सारे दिन काम लागी रह सै ना, जा मारे नींद आ ही जाया करे। सारा दिन तो कोनी काम लाग रही थी। वा, मेरी भाभी आण की कहवै थी, आई कोनी? ताई तो आई ना है, आ जाएगी, तू चिंता ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे। देख, मैं तेरे तै कुछ देणा चाहूँ। तू न्यू ना सोचिए अक तेरी माँ नै कुछ करया कोना तेरे खातर, ठीक सै? देख, या गुठी तो तेरा पापा मन्नै पुचकारण गया ना, जब उसनै मेरे तै पहराई थी, अर या तेरी दादी नै मुँह दिखाई घाली थी। अर यो मंगलसूत्र, जब तेरा पापा ए ना रह्या, तो इसका मैं के करूँगी? यो भी ले ले तू। अर या चैन, या बटेऊ के घालणी है मन्नै। तो माँ, ये सब मेरे तै इब्बे देण की के जरूरत है? अर इसी ढाळ इब्बे तै बताण लाग रहे हो, जणू तो थम किते जाओ हो, आड़े तो होगे। अरे सुण मेरी बात, ब्याह पाछै ना तू अपणे ससुराड़ में जाके इसा कोई काम मत करिए बेटी, जिसतै तेरी माँ की नाड़ झुक जा। अर मैं सारी जिंदगी तेरी गेला थोड़ी रहूंगी। एक तू बस न्यू सोचिए, अक तेरी माँ तेरी गेला है ही कोना, तन्नै अपणा जीवन बिना माँ के काटणा है। माँ, तू किसी बात करण लाग रही है? अर देख, सारी हाण ना मेरे तै दूर जाण की बात ना करया कर तू। इस बात का तन्नै अच्छी ढाळ बेरा है अक तेरी बेटी तेरे बिना एक मिनट भी ना रह सकती। अर जब मेरा बस चलै ना, तो मैं ये ब्याह भी ना करूं। इसी बात ना कहवै, इस ब्याह खातर ना मन्नै बहुत सपने देखे हैं बेटी। बस बहुत बढ़िया ढाळा यो ब्याह निमट जा, इसतै बड्डा जीवन में कोई सपना नहीं है मेरा। अर तू रोवै ना, इतना रोण की कोई जरूरत नहीं है। बस एक दो दिन की बात और है, फिर तेरा नया जीवन शुरू हो जाएगा। अर तू खूब खुश रहिए। मैं तो जीते भी अर मरते भी बस या ही दुआ दूँ हूँ कि मेरी बेटी नै ना सारे जहान की सबतै ज्यादा खुशी मिले। माँ, मैं सारी जिंदगी खुश रहण नै तैयार हूँ, पर तू भी मेरी कसम खा, अक तू मन्नै छोड़ के कदे नहीं जाओगी, हमेशा मेरी गेल रहोगी। तेरी कसम खाऊं, मैं जीती जी भी अर मरे पाछै भी हमेशा तेरी गेला रहूंगी। अर मैं ना रहूंगी तो मेरा आशीर्वाद रहा तेरी गेला। सो जा। क्यूकर के होगा, ब्याह सर पा लिया, हाथ में धेला नहीं। हरीश। माँ। सोया ना बेटा? ना माँ, कड़ै नींद आवै थी। वो पोनी नाप रही थी पीसे की, वो खड़े पां नाट गया। मेरे तो हाथ पां फूल रहे हैं। ये उस तो रोहित तै कह के आया हूँ, कदे वो भी खड़े पां डोब दे। सुन मेरी बात, मेरे होते हुए तन्नै क्यां की चिंता करण की जरूरत ना है। मैं कहूँ थी ना, अब मन्नै तम दोनों अपने दम पर पाले हो और अपने दम पर तमनै ब्याह ठाऊंगी। चिंता ना मन्नै, मन्नै सारे इंतजाम कर रखे हरीश। हाय माँ, तू बस सदा करदी आई, पर न्यू सोच रहा था, माड़ा मोटा मेरा हाथ भी में छूट जा ना, मेरा भी सीळा काळजा हो जा। सब कुछ भी तेरा ही है। हाँ। ले। टेंट आले के, खाणे आले के, मान तान, सब के निमट जाएगा इसमें। कहूँ थी ना, चिंता ना करे, तू तो खामखा में परेशान हो रहा है। माँ, आज साबित कर दिया, म्हारी माँ माँ कोनी, बाप भी है। कितनी मेहनत तै तन्नै पाले, और आज भी देख, अपनी जिम्मेवारियां तै गेल नहीं हटदी। बेटा, जिस दिन बेटी पैदा हो ना, माँ छोटी छोटी चीज जोड़न लाग जाया करे। उसने बेरा हो है कि 18-20 साल पाछे या दूसरे के घर की होनी है। अर तू चिंता ना माने, मैंने तेरा भी पूरा इंतजाम कर रख्या है। मन्ने मेरी चिंता कोनी किसी प्रकार की, मन्ने तो बस बेबे आली टेंशन हो रही थी। बात सही है, वो किमे और प्रबंध होगा तो और भी थोड़ा अच्छा करांगे। हाँ, ठीक है माँ। दे फेर मन्ने क्यों देवे पीसे, तू ए संभाल के टेक दे माँ। बेटा, इब या तेरी जिम्मेदारी है, कदे तो मन्ने जिम्मेदारियां तै निपटण दो। मैं कद लग थारी गेला रहूंगी, नू बताओ। ऐसी बात क्यों करे सै? तेरे बिना कौन सहारा हमारा है? बेटा, इब रायता मन्ने अपने हाथ बनाना है। तम बड्डे कर दिए, पाल पोस के पढ़ा दिए, लिखा दिए, अर इब ब्याह जोगे होगे, सारी जिम्मेदारी तम संभालो। तो संभाल लूंगा माँ मैं, सब ठीक होगा, अपने भी अच्छे दिन आवेंगे। इब तो राजी सै, माड़ा मन मत ना करे, अर राजी होकर अपनी बेबे ने विदा करिए। जमा दाम खुश हूँ माँ, टेंशन फ्री हो गया मैं भी। यह भड़क हो रही थी, बरातियां लेना देना करना, मैं तान करनी विदाई पे, किते थापे लागेंगे, किते सारी टेंशन मुक्त हो गया माँ मैं तो। बस तै, इब आराम तै अर चैन की नींद सो जा। बस एक दिन और, तो मेरी बेटी भी अपने घर की हो जाएगी। ठीक सै माँ, तू भी सो जा, मैं सोऊं मैं भी। भाई, सारा परिवार थूकेगा ना बढांगे तो, ठीक सै? क्यों मोटा मुंह कर रहा सै भाई? संजय। के करण आई है? किसने बुलाई है? नू क्यों बोल रहा है भाई? तो और क्यूकर बोलूं? तो के घर कोन्या इसका? कोई घर कोन्या इसका। जो इसे पां आई है ना, उन्ने पां उल्टी हो ले। छोरा नू ना बोल रहा है। छोरी भाई का मैं बूझ करी ना। ठीक सै, ये उन पड़ोसी आए भीतर में बड़ रहे हैं, वो इन्हें कर लेंगे ब्याह। अर इसका छोरा के गया था मेरे ते? हैं? कोई जरूरत कोनी यार, गेले जा। अर फिर या आ रही है, इससे बड़ा और क्या होगा? बेशरम है या तो। ना बोल्या कर भाई। के फायदा है बाबू, सही कह है ये, पहले तो इन्ने म्हारी जात भी ना बूझी, इब नू आए पड़ोसियां ने जुकर बुलावा देण आए, नू आए नहीं तो कहने। आज जात जी पूछा कर जी, ब्याह कर लिया इसने, ब्याह तो ये इसका बता, पहले क्या की जात पूछ ले। तो मेरी बात सुन लो, मैं थारे तै हाथ जोड़ के विनती करूँ हूँ, मेरी बेटी नू चाहवे है कि उसके ब्याह में सारा परिवार शामिल हो। तमने सारी जिंदगी म्हारा साथ दिया है, अर इब भी मैं न्यू ए चाहूँ, जब मेरे तै कदे भी कोई भी भूल चूक होई हो ना, तो मन्ने माफ कर दो अर ब्याह में शामिल हो जाओ, ना तो पड़ोसी देखेंगे खड़े खड़े, घर के कुणबे का कोई ब्याह में नहीं आ रहा, चाहे तो मैं थारे पाँव पकड़ लूँ। भाभी, किसी बात करे सै? पाँ की भी जरूरत कोनी पकड़न की, सारा कुणबा आवेगा, सारे आवांगे। माणस का बीज सै ना, चाल सीधा होके ना, आगे की बढ़िया रहेगा। इनके लक्षण देखे तो जी। और ए बेटी, शर्म आओ थोड़ी घणी, हैं? छोरी का ब्याह सै, ढाई नखरे कोनी मानदे। संजय। बोल बाली हो लिया क्या, छोरे के? मेरी बेटी ना थारे पै कती बोझ नहीं बनेगी, मैंने सारे इंतजाम कर रखे हैं। बस मैं नू चाहूँ हूँ मेरा पूरा परिवार ब्याह में शामिल हो जा। बस तम ब्याह में आके और अपनी बाहण ने, अपनी बेटी ने, अपनी ननद ने आशीर्वाद दे दो। भाभी, बेटी के दूसरे की सै, बेटी भी म्हारी सै, हैं? और सारा परिवार दिखेगा, ब्याह की शोभा होगी, सारा परिवार आच्छे कहेंगे, दे भाई, छोरी का ब्याह बहुत बढ़िया ढाल करया सै, सर पर बाप कोन था। अरे बात पीसे की कोना, वो खर्चा तो हम कर देंगे, कोई बात ना, रोण की जरूरत ना चाची, हम आवांगे संभालेंगे, हमारा ही काम है। और जो करे, चल चल काकी, तू ही भाई हम। हाँ, जावांगे भाभी। चलो। तड़के बाहण बैठाऊंगे छोरी ने। बेटी, टाइम तै पहला पहुंच लियो। हाँ, तड़के आ जाएंगे। रात हम भी ना सोच कर राजी, बस नुए था, भाई मां बूझे कोनी क्या है, मैं जाए तो कह रहे थे, रूसा मनाई भी अपने ही गल्ला होया करे। इब तो बस सब कुछ थारे भरोसे पे है, तमने आज ताई साथ दिया, आगे भी नुए साथ दियो, बिना माँ बाप की बेटी है, आशीर्वाद दे दियो। भाभी, साथ तो जीवांगे ना, एकदम देंगे, साथ क्या कोन देंगे? भाई कोन, इसका मतलब नू थोड़ी खरा माटी करांगे ब्याह में। ठीक सै देवर। ठीक सै भाभी। देख ही रहा। रोज। फिर? मेरे तो देखी नहीं गई। भाई, ब्याह का काम है, सारी राजी राजी रहो, पर पाछे रूस जियो तम। ठीक है। और भाई रूस जाएंगे, रूसेंगे तो बस थोड़ी भी हम देख लियो। आए। सविता, तू क्यों झाड़ू काढ़े है? या तो मैं काढ़ लूंगी। ना ना भाभी, थम क्यों परेशान हो? थम तो आ गए, मेरे खातर वो ए बड़ी बात है। मैं तो थमने देख कर शौक हो रही हूँ। भाई तो नाटै था। फिर हम दूर थोड़ी ना थे थारे तै। इब एक बात बता, बूझ तो होया ए करे घर के माणसां की। संजय। हाँ। अरे भाई, आ गए। म्हारी तो बूझ नहीं करें थे, हैं? इसके ढब्बी हम मोनू और कह जने, यो उनके भीतर में बड़ता हांडे जा, म्हारा छो कोन्या उठे, न्यू ए तेरी भाभी, हैं? कोई बात नहीं। बेटी, मैंने सारे समझा दिए सैं, इब किमे खार कोनी इनका मन में। देख ले काका, मन्ने कद कही है, बड़ा भाई मान्या मतलब सारी। कोई बात नहीं। संजय, थाम बैठो भीतर ना भाई, लाइट कोन्या काल की। अर देखी इन्वर्टर में बल्ब बल्ब चसे हैं, टमाटर प्याज पीसणे हैं। ले मैं तार लाया हूँ, और आ जां जी, रुक्का मार दिए। अरे भले माणस, तार तो लाया ही है, तू एक बात बता, एक जनरेटर का इंतजाम और कर लिया, क्यों कोड बर्बाद जर के रखे पीसणा पड़ जाए, जरूरत तो रहे है ना, एक 200-400 ले ले। अरे कोई बात ना। 5 लीटर डीजल घाल दे लेके। ये तो ला आण दो। कर लेंगे वो भी, कर लेंगे। मैं लाया हूँ, तू बैठ। रुक लगा जा बेटा, लगा, लगा। कोई बात ना भाई। ला, मैं झाड़ू काढ़ लूं। हाँ, मैं ना झाड़ू काढ़ दियो मैं एक बार। काम के दुखी होते, काम तो करना ही पड़ेगा रे बेटी, ब्याह में न्यू का दुखी ना हो, दुखी ना हो, कर लेंगे। लक्की, आजा, मैं चाय बना लूं तेरे खातिर। हाँ, चल, तू चाय बना ले। ओ संजय! हाँ? क्यों? ओ कमा! क्या हो गया? ये क्या हो गया? चल लक्की। क्या हो गया? ओ लुट गए। ए माँ। और क्या हो गया रे? ओ काका गिल्लू, बर्बाद हो गए। काकी? यो कुकर होया रे? ओ के मेरा, मेरे से पहले तार लाना थी मेरी माँ तो। काकी। भाभी। काकी। काकी। काका। तार कुएं आई भैया? बाबू, ताई तो काल आई थी मेरे आगे तार लाण, यानी ताई काल की पड़ी है अड़े। ना भाई, काल की कुकर पड़ी है, रात ने तो मेरे ते पीसे दिए मेरी माँ ने। पर भाई, तू देखे ना, माँ का कुछ ना होया होगा, नू क्यूकर हमने छोड़ के जा सके? माँ ने तो बेरा ना, पर इसकी औलाद इसके बिना 1 मिनट ना रह सकती। माँ, माँ, आँख खोल, माँ। सविता, या ना उठे इब। भाभी, तू ठा ना माँ ने। सविता, कोना उठे इब या। बेटी, तेरी माँ इस दुनिया में कोन्या। संभाल अपने आप ने। नू ना कहवे। इसने तो बेरा ना, इसके बिना म्हारी हर खुशी अधूरी है। तो इसे टाइम पे हमने छोड़ के क्यूकर जा सके? म्हारे गैल कुकर राम पढ़ लिया काका। मेरी माँ, माँ बाप थी म्हारा तो। बेटा, भगवान का किसे कौन चाल रहा है? हिम्मत कर भाई। हिम्मत नहीं दी किसी को। माँ। हिम्मत कर, हमें माती और काके। ए, माफ करिए हमने। हम तेरे कसूरवार सां रे काके। बस बेटी, रो ना। चुप हो जा सविता, संभाल अपने आप ने। ए, संभाल अपने आप ने बेबे, या तेरी भाभी ठीक है। हमने तो कदे किसी का बुरा भी कोनी करया काका, म्हारे गैल क्यों लाग रहा यो सब कुछ? हे राम। किसे दिन दिखाओ।